अपन घर मा तो हर कोनो शेर होथे, फेर का होथे, जब अभी-अभी बिहाव होए होथे, अउ सब्बो नवा-नवा शुरू करना परथे। जी हाँ, नैना के नई-नई बिहाव होए रहिस। ओला घूमे-फिरे के बड़े शौक रहिस। बिहाव ले पहिली तो सब ठीक चलत रहिस, फेर अब कैसे चलही, ये बात ला सोच-सोच के वो परेशान रहिथे। एक दिन नैना रसोई मा रहिस अउ अपन सास ले पूछिस, "मम्मी जी, आज नाश्ता मा का बनावव?" नैना के सास के नांव राधिका रहिस। राधिका कहिस, "अरे बहू, तैं जउन तैला बढ़िया लागे वो बना दे। ये घर मा खाए पिए के कउनो रोक-टोक नइये।" नैना कहिस, "जी मम्मी जी, आज आलू के पराठा अउ टमाटर के चटनी बना देथों, अजय ला बड़े पसंद हे।" राधिका हंस के कहिस, "जैसे तैला ठीक लागे।" थोड़ी देर बाद राधिका कहिस, "अरे नैना बहू, आज दोपहर मा मोर कुछ सहेली आही, त ओखर खाए के इंतजाम कर देबे।" नैना बोलिस, "जी मम्मी जी, हो जाही।" मन ही मन नैना सोचिस, "यहाँ तो सब उल्टा होवत हे। मैं तो सोचेंव आज संझा तक घूमे जाथों, फेर यहाँ तो कुछ अउ ही होगे।" नैना रोज काम निपटा के दिन मा 2-3 घंटा घूमे जाथे। आज घलो जाए के प्लान रहिस। ओ सोचिस, "काम जल्दी निपटा के निकल जाथों अउ मम्मी जी के सहेली आना ले पहिली लहुट आहूं।" काम खतम करके नैना तैयार होइस अउ बाहर निकले लागिस। तभे राधिका पूछिस, "अरे नैना बहू, कहाँ जात हस?" नैना पहिली ले सब सोच के रखे रहिस। वो कहिस, "मम्मी जी, मार्केट जावत हों। कुछ सामान खतम होगे हे, विशाल ला बताए रहेंव, फेर वो रात मा देर ले आए रहिस त ले नइ पाए।" राधिका कहिस, "अइसे का? जा, फेर मोर सहेली आना ले पहिली आ जाबे।" नैना बोलिस, "ठीक हे मम्मी जी।" नैना मार्केट चले गे। फेर राधिका ला कुछ ठीक नइ लगिस। वो रसोई मा गे अउ देखिस, सब सामान ठीक कहाक रहिस। राधिका विशाल ला फोन लगाइस। "बेटा विशाल, घर आवत बखत राशन ले आना, रसोई के सामान खतम होगे हे।" विशाल बोलिस, "मम्मी, मैं तो कल राते पूरा हफ्ता के राशन लाए रहेंव, सब खतम होगे का?" फोन रख के राधिका मन मा सोचिस, "ये नैना बहू हर 2-3 दिन मा कोनो न कोनो बहाना बना के बाहर जात हे। एखर कुछ न कुछ करना परही।" वो दिन नैना सिनेमा देखे गे रहिस। फिल्म पूरा 3 घंटा के रहिस। वो सोचिस, "आधा फिल्म देख के लहुट आहूं।" फेर फिल्म एतका बढ़िया रहिस कि समय के पता नइ चलिस। ओला 3 बजे घर पहुंचना रहिस, फेर ओहीच 4:30 बज गे। नैना डर गे। "आज तो बहुत देर होगे, आज तो पक्का डांट पड़ही।" जइसे तइसे वो घर पहुंची। देर होए के कारण वो मार्केट ले कुछु सामान घलो नइ खरीदिस। ओला डर रहिस कि कहीं ओकर सच राधिका के सामने नइ आ जावय। राधिका पूछिस, "अरे नैना बहू, आज त बहुत देर कर दे।" नैना हिचकिचाइस अउ बोलिस, "मम्मी जी, रस्ता म मोर एक संगवारी मिल गे रहिस, ओखर चक्कर म देर होगे।" राधिका पूछिस, "मार्केट ले सामान ले आए हस का?" नैना सोचे समझे जवाब दीस, "मम्मी जी, टाइम ज्यादा होगे रहिस, त मैं विशाल ला फोन कर दे हों, वो ले आही।" राधिका कहिस, "चलव, कोनो बात नइ।" नैना बोलिस, "मम्मी माफी, आज आपके सहेली आना रहिस अउ मैं फंस गे रहेंव।" राधिका हंस के कहिस, "अरे नइ बहू, आज वो मन नइ आही। ओमन ला कुछ काम याद आगे रहिस।" फेर कहिस, "चलव, अब समय ज्यादा होगे, खाना बना ले।" नैना बोलिस, "जी मम्मी जी।" नैना सोचिस, "लगथे मम्मी जी ला कुछ समझ नइ आए।" फेर राधिका तो कुछ अउ ही सोचत रहिस। एक दिन नैना सब काम निपटा के कहिस, "मम्मी जी, मार्केट ले कुछ सामान लाने जाना हे।" राधिका बोलिस, "अच्छा, आज मैं घलो तोर संग चलथों, घर ले बाहर निकरहूं त बढ़िया लागही।" नैना घबरा के कहिस, "अरे मम्मी जी, मार्केट म बहुत भीड़ रहिथे, आप ला तकलीफ होही।" राधिका कहिस, "अइसे का? चलव, कोनो बात नइ।" राधिका नैना के पीछू-पीछू चले लगिस। नैना पहिली गार्डन गे, रस्ता म एक मेला लगिस रहिस। उहाँ नैना घूमिस, पानीपुरी खाइस अउ अपन बर कुछ सामान खरीदिस। राधिका सब देख लीस, ओला सब समझ आगे। "अच्छा, तो ये बात हे।" दूनों घर आगे। राधिका कहिस, "आगे नैना बहू, बता, पानीपुरी के स्वाद कइसे रहिस?" नैना चौंक गे। "जी मम्मी जी, ये का कहत हस आप?" राधिका कहिस, "आज मैं तोर पीछा करे रहेंव।" नैना बोलिस, "मम्मी जी, फेर?" राधिका कहिस, "फेर वेर कुछ नइ, मोला सब पता चल गे। अगर अइसे रहिस त मोला बता देथस।" नैना सिर झुका के बोलिस, "माफी मम्मी जी, गलती होगे।" राधिका हंस के कहिस, "माफी मांगे के जरूरत नइ हे, मैं घलो अपन समय म अइसे करे हों, बस बता देबे चाही।" फेर कहिस, "अब ले मैं घलो तोर संग चलहूं।" नैना हैरान रहिगे। राधिका बोलिस, "बचपन ले मोला घलो घूमे के शौक हे, फेर जिम्मेदारी आगे रहिस, त सब भूल गे रहेंव। नैना चुपचाप सुनत रहिस। राधिका कहिस, "अब झूठ बोल के बाहर जाए के जरूरत नइ हे। घर म रह-रह के आदमी अकड़ जाथे। अब मैं घलो तोर संग जाबों। मोला ले जाबे ना?" नैना खुशी ले बोलिस, "हाँ मम्मी जी, जैसे आप कहव।" नैना बहुत खुश होगे। राधिका कहिस, "अब चलव, खाना के तैयारी कर।" नैना बोलिस, "जी मम्मी जी।" मन ही मन नैना सोचिस, "मम्मी जी कितके बढ़िया हे, अब घूमे बर मोला झूठ नइ बोलना पड़ही।" नैना बहुत खुश रहिस। कहन के मतलब ये हे कि आपसी समझदारी ले कोनो भी रिश्ता ला सुंदर बनाए जा सकथे।